सबो संगवारी मन ल जय सतनाम, स्वागत हे आप मन के अपन चैनल उमर छत्तीसगढ़िया में। तो आप मन देख सकत हो, अभी हमन तालाब आए हन अउ स्नान करे के तैयारी में संगवारी हो। तो आप मन डुबकी लगाए बर जावत हन संगवारी हो, आप मन देख सकत हो। आगे के वीडियो देखे बर हमर चैनल में बने रहो संगवारी हो। सबो संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत हे आप मन के अपन चैनल उमर छत्तीसगढ़िया में। आप मन देख सकत हव, अभी हमन आए हन पेंडी तालाब, पेंडी तालाब के दर्शन करे बर आए हन संगवारी हो। ए, मोर साथ में आए हवय मोर साथी लल्ला ह, अउ संजीत भी आए हवय मोर साथ में। हमन ह यहाँ से कम से कम 70 किलोमीटर दूर हमर गांव नांदघाट से पेंडी तालाब में आए हन नहाए बर आज। आप मन देख सकत त संगवारी हो, अब हमन नहाए बर जावत हन, अउ आप मन वीडियो में बने रहो। अहिंसा व सतनाम, शक्ति है सतनाम, अहिंसा व सतनाम, सर्व सुख दुख सखी, तुम कर लो पहचान, तुम कर लो पहचान। जय जय सतनाम। डॉक्टर प्रसाद के लिए 20 रुपया, हेमू मन है 20 रुपया, तो जाओ 15 रुपया, रामगढ़ से 50 रुपये। ए, अंदर के ले माटी निकाल, माटी बूड़ के निकाल हाथ मा। एती आग लगा, एती आग लगा। शरीर में लगा, पूरा शरीर भर, पूरा शरीर भर लगा। अरे मुड़ी में कम लगा रे, मुड़ी में कम लगा। हाँ, इसमें लगा पूरा। आप मन देख सकत हव, अभी मोर संगवारी ह तालाब के अंदर से मिट्टी निकाल के साबुन के जैसे लगावत हे अपन पूरा शरीर में संगवारी हो। आप मन देख सकत हव, और मैं भी ये तालाब के मिट्टी निकाल के मैं भी वैसे लगाहूँ, स्नान करहूँ। तो मोर साथी गोड़ मन में, गोड़ मन में, एक गोड़ में खड़ा होके। आ चुके हैं, ओकर नाम से बतात रहिस कि एती आना, एती का। निकाल के साबुन जैसे लगाना है। और मैं स्नान करना है, ओकर से हर प्रकार के समस्या के निवारण होथे, ऐसे करके बतात रहिस। शरीर में जो भी समस्या रही, ओकर समाधान होथे करके बतात रहिस। दो जगह भी। आप मन देख सकत हो, एदे मैं भी तालाब के अंदर से निकाल के एदे पानी बाल में लगाए के बाद पूरे शरीर में लगाए के संगवारी हो, देख सकत हो आप मन। और ऐसे गोड़ मा, गोड़ मा, हाँ। लगा के स्नान करथे। और साबुन जैसे मिट्टी ला उपयोग करथे संगवारी हो, आप मन देखत हो, मैं भी नहात हूँ। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ कतना लाखों के संख्या में आदमी आके स्नान करत हे तालाब में, और अंदर के मिट्टी निकाल के ओला साबुन जैसे लगात हे संगवारी हो, और बतात हे कि यहाँ के मिट्टी में साबुन जैसे स्नान करे से शरीर में जो भी समस्या रहिथे, ओकर निवारण होथे, ऐसे करके संगवारी हो बतात हे। और सब आदमी मन नहात भी हवय और बाटल मन में यहाँ के जल ला लेके जावत हवय, ताकि अपन घर में भी जो कोई परेशानी रही, ओमन ला भी जल ला मिक्स करके नहला सकथे, ऐसे करके बतात संगवारी हो। यहाँ के जल ला ले जाके नहाए से भी हर प्रकार के बीमारी समस्या के समाधान होथे, ऐसे करके बताथे संगवारी हो। और देख सकत हो आप मन, पन्नी में भर के मिट्टी ला भी ले जावत हे। तो आगे की वीडियो देखे बर हमर चैनल में बने रहो संगवारी हो। सबो संगवारी मन ला जय सतनाम।